रोपा लगाए, मैं निपोर नी जावंव। इहाँ कोंघर के रोपा लगाए म कनिहा टूट जात हे पीरा म। दई ददा मन ला मैं कथंव, एक दाना तरस नी खात लइका ऊपर, एकरे बर कथंव गा, खेत के बुताइच करे बर जनमाए हे। मैं सब बुता ल कर सकत हंव संगवारी, सब बुता ल कर लंव, लेकिन ये रोपा लगाए वाला बुता ल नइ कर सकंव। मोर कनिहा बड़ पिराथे, मोर बड़का देख भुनू। खेत के बुता ह बढ़िया हे, समझत हंव, धान लगाहा त तो खाए पाहा, समझत हंव, लेकिन मैं हे रोपा लगाए वाला बुता ल नइ कर सकंव। दई ददा का निपोर बनी समझत हे। बुता करवा करवा कनिहा ल टोर के घर म विकलांग कस बइठार के राखबो कहत हे काय गा मोर दई ददा ह मोला। आज बिहना मोर बाबू मोला कहिस, "चल तो बेटा, मोला खेत छोड़ देबे।" त मैं गेंव छोड़े। जइसे खेत म पहुंचेन ना, त बाबू गाड़ी चाबी ले लिस, त कहा, "चल अब रोपा लगा बेटा।" मैं कहें, "आ गा बाबू, तय तो चुपचाप रोपा लगाए त कनपट्टा ल मारे फल्लक जही।" मैं संगवारी हो आंसू ल पोंछे तहां रोपा ल लगाए। तीन ठा रोपा ल अइसे के लगाए रहें, चौथा अइसे लगाहां कहें, तसने मोर चेथी ल सट से पड़िस, मोर मुंह खेत म बोजा गे। मैं उठे तहां कहें, "आ गा बाबू, का मारे हस गा निपोर? ए का रोपा लगात हस रे? का रोपा लगाई ए? जम्मो तोर रोपा लगाए ते पानी म तउरत हे। बढ़िया से रोपा लगा, नहीं तो गोड़ ल धर के मुड़ ल न खेत म बोद दहां, समझ गे?" मैं कहें, "हव बाबू।" तहां संगवारी हो मैं मस्त रोपा लगाए, एक नंबर। डर म कइसे करते? तहां बाबू मोला कहत हे ना, "बेटा मस्त रोपा लगा के बता, कल ल बुता झन आबे।" ओतका ल सुन के संगवारी हो मोर दुख दर्द खतम, स्वर्ग दिख गया। तहां मैं ना लगाए रोपा एकदम मस्त, एक नंबर वाला, एकदम स्पीड म, सब देखा देखा हो गे। दात के अच्छा जानथे टूरा रोपा लगाए रे। तहां बाबू का कहत हे, "बेटा एक नंबर रोपा लगाए हस रे, दिल जीत ले रे, जा घर कल ला रोज आबे।" मैं कहें, "का कहे गा बाबू?" "कल ला रोज आबे कहे हंव।" ओला सुन के संगवारी हो मोर दुख दर्द वापस आ गे, स्वर्ग ह नरक म बदल गे। मैं भगवान ल कहें, "हे भगवान, अत्तेकन दुख मोला काबर देथस भगवान, मैं तोर करजा खाए हंव? अउ खाए होहां त तोर खाता नंबर दे दे, मैं पइसा भेजवा दहूं उमा शंकर करा।" रोपा लगई नियम ला आखिर कोन चालू करे हे, मोर जइसे समझदार आदमी ल दुख दे बर? इहां रोपा लगाए के चक्कर म स्कूल ह नांगा हो जात हे। स्कूल म नइ पढ़न वो अलग बात हे। मोर घर के मन स्कूल जात हंव तेला मना करवा दिही, "मत जा स्कूल आज, एती रुक, रोपा लगाए जाबे।" हे आज जाएच बर लागही, तो सर खिसियाही, स्कूल जाएच बर लागही। हे एक दिन स्कूल नइ जाबे त कलेक्टर नइ बन जाबे, चल रुक एती। अब कइसे करिहा संगवारी हो, घर के मन कछु कहि नइ सकय, काबर कि ओमन के हमन करजा खाथन। कइसे कछु कह देबो बतावा। तभो ले कह दें मैं ह, अत्तेकन टॉर्चर करत हे, दई ददा हो के मैं नइ रहंव तुमन घर म। त बाबू का कहत, "जा, जा," कहत हे, "मैं पैक कर देहूं तोर सामान," कहत हे। अब संगवारी हो, दई ददा मन रोकथे, मोर दई ददा मन जा कहत हे। त असने तो हे संगवारी हो, खेत खार के रोपा लगई वाला बूता सबसे ज्यादा हार्ड हे। मैं, मोर छाती फाट जाथे बतात हंव। रोपा लगई ला देख के सब बूता कर लूं, रोपा लगाए नइ सकंव। बढ़िया लागिस होही मोर चोचला ह, त नेक्स्ट टाइम फेर आहा, तुमन के पांव परत हंव, देखिहा, मया दुलार दहा। जय हिंद, जय भारत, जय जोहार, जय छत्तीसगढ़। एला पहिली कहना रहिस, लेकिन दूसरा कहने कोई बात नहीं। दुनिया म सबसे महान और मेहनती किसान होथे। एमन अन्न लगाथे, जगाथे, उगाथे, तब जाके हमन के पेट भरथे। हमन ला हमेशा किसान ला सपोर्ट करना चाहिए, काबर कि किसान हे त पूरा दुनिया टिके हे। अगर किसान जे दिन अपन खेती बाड़ी बंद कर दिही, ओ दिन पूरा दुनिया भूखा मर जाही। त किसान ला फुल सपोर्ट करना चाहिए, हमेशा इज्जत देना चाहिए और ना जहाँ तक हो सके ना अपन तरफ से कुछ ना कुछ सपोर्ट करना चाहिए, तब जाके हमन के ना दुनिया टिकही। और टिकाना है तो सब ला सपोर्ट करना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।